अभी सुतले बनी, उठी चले के वोट देवे नु। विजेंद्र भैया के वोट पड़ता, जल्दी जागी, चली वोट देवे चले के बा। आ जल्दी तैयारी होगी, जल्दी जल्दी चलल जाओ। हाँ हाँ चलो, हम तो तैयारे बने। अब की भाई विजेंद्र के उल छाप पर बटन दबा के उनका के भारी से भारी मतों से जिता देवे के बा।